तो सब मान के जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी सुंदरगढ़ ओडिशा, हमार सेंटर कमेटी राउरकेला बागबुड़ी भी, और हमार खाली हमार सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट नहीं, आज हमरे के 3 डिस्ट्रिक्ट, हमरे के केवझर डिस्ट्रिक्ट और हमरे के मयूरभंज डिस्ट्रिक्ट भी हमरे के सामने उपस्थित हैं। तो हमरे सभे मन के लगे एक जोरदार ताली के माध्यम सभे मन के स्वागत करा। और सुंदरगढ़ पेशा जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन के कमेटी गान मन तथा हमार अलग अलग ब्लॉक से अवल कमेटी गान मन और सब पेशा प्रेमी मन सब मन के जय पेशा। क्या बोलते हैं रीठा टोली, रीठा टोली गांव से शुरू हुई है। देखिए रीठा टोली शुरू कर लाख एखन ऑल ओडिशा ऑल विश्व पूरा भारत में पूरा पेशा पेशा कोई कोई जाना था। हमार आदिमन हमरे आदिमन हमें नहीं जाने, हमार बड़े साइड में कहें आदिमन कहें कि पेशा पेशा वाला पेशी है जिमें 2 दिन भीतरे पेशा वाला का पेशी है जिमें 2 दिन भीतर हमें बाला है कि हमें पेशा कानून हमें बना है कि पेशा कानून 1996 में सरकार बना के दी। खुशी के बात इतना दिन हमरे सुंदरगढ़ जिला में खाली रही रैली करत रही, अपन अपन जिला में अपन हक अधिकार लागिन भुवनेश्वर राज्यपाल में पहुँच लेकिन ताली ठोका। हमरे के संविधान के अपन अधिकार लगिन सीखे के चाहिए, जल जंगल जमीन हमें कैसन पाओ। हमार पूर्वा पुरुष मन हमार लागिन बलिदान चढ़ाला धरती आबा वीर बिरसा मुंडा जानो भाई रो फुल्लो जानो और हमार सिद्धू कानू के तो पूर्व पुरुष हमार अधिकार लागिन लड़ है जान दे है। हमारा आदिवासी के बांध से की खानदान है कि उन भगवान है का उन जन्म करम वो हमार मन लगे उन लड़ला है उ मन लगे ताली ठोका खुशी। हमार ब्लॉक पूरा साइड में रह गया है, आवत में बहुत मुश्किल सवाल जोरदार हमार ब्लॉक के साइड कर रही हमारे और जैसन एखन तो 30 तारीख में हमारे सुनले कि हमार पैसा रूल कार्यकारी होकर समय पहुँच गया, चाहे 10 तारीख में उकर नोटिफिकेशन होला सब खुशी आई। हाँ भाई बहन सब के मन जोहार जाए जाओ आई जी विलियम बाबू बड़े काहे मुझे मौका दिलाई तो ओके बहुत बहुत धन्यवाद। तो आज बहुत सुंदर मौका में पहुँची 2024 के लागिन, तो इका लागिन हमार ऑल ओडिशा स्टेट ग्राम सभा पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी और जिला लेवल के हमार तीनों भाई जुट हैं। बड़ भाई होते सुंदरगढ़, माझा भाई होते मयूरभंज, तीसरा भाई होते केवझर। तो आज 2024 के ऐसे रंग रूप बदली करके जावे से कला जाए तीनों भाई जुट है, क्योंकि आज जे जे यहाँ है मन बहुत मैंने का कहूँ शुभ कामना के धर के जावे, क्योंकि एखन ये तीनों भाई जुट है माने हमारा लगी रोड भी बना दिलाए, गाड़ी भी बना दिलाए, एखन खाली हमें एक्सीलेटर दबा के चले है कि नहीं। एडवाइजर भी अच्छा सब किसी आमर फाउंडर भी, तो त्यांको पाई गोटे जोरदार ताली ताली माध्यम रे स्वागत करिवा। समस्त को जय पेशा। आज इमरजेंसी मीटिंग रे उपस्थित हमार स्टेट प्रभारी जोजो बाबू पंडुराम हेम्ब्रम, दुलाराम मुर्मू, उकर साथ साथ हमार मयूरभंज जिला कमेटी, केवझर जिला कमेटी, सुंदरगढ़ जिला कमेटी और जितना हमार ब्लॉक कमेटी के सदस्यगण और झारखंडी प्रेमी कही दो पेशा प्रेमीगण सब मन के और एक बार मोरवट से जुहार और जय पेशा। दुलाराम बाबू ओडिया में कहला तो मोह हमने सोझा गया तो सदरी में कहे पड़ी ने। आज 30 तारीख के पुराना साल के हमरे बाय बाय कर दिली ने, और आज नया साल के 3 तारीख में इमरजेंसी मीटिंग में रौरे मन खबर पाए के पहुँच गए, उकर लेकिन विशेष विशेष धन्यवाद मोर बात के। और मोके खुशी लगा था आज के भीड़ देख के तो तनी गरमा जाता, हाँ कमती रहने वाले काम गर्म है। लेकिन दुखद कर बात है कि 1948 जनवरी 1 तारीख खरसवा में हमार आदिवासी मन के ऊपर जो गोलीकांड होलक 50,000 से ज़्यादा वो दिन बाजार दिन रहे, और वह दिन हमार उड़ीसा के चीफ मिनिस्टर रहे शायद थी हरे कृष्ण महताब, उकर नेतृत्व में हमार 30 से 40 माने 20-25 हजार आदिवासी मन देहांत हो गया, गोली चलक और आज उमर शहीद होला। आज हमरे मन एरिया में सोचिला नया साल हमारे जी ही कही के खुशी मनैला। मैं सोचन कि उ दिन के हमरे के जितना आदिवासी समाज के रेदी मन के सचेतन हो चाहिए कि हमरे उ दिन काला दिवस के मनाए के चाहिए, रोड रास्ता में बाइक है कि नहीं। आने वाला साल 1 तारीख के हमरे सब काला बाज पिंड के हमरे के निकले चाहिए अगर रौरे मन सहमति दे। वह जनवरी 2 तारीख में जैसा हमार मुर्मू बाबू कहला कि हमारे कलिंगा नगर में 14 जन के गोली मार दिला, केकर हाथ कट दिला, केकर पकड़, कितना हमारे ऊपर अत्याचार चला। और कायल के खबर है कि मिटकुंदरी में जे मन के हमार दिक्कू मन हुआ पिकनिक जा रहा है, हमार बेटी बहन मन के कमांड मरला है और वो बहुत मारपीट हो जाए। हमरे हिया खाली रैली करत रही, रैली करत रही, रैली करत रही के हमार कागज जात रहे कि नहीं भगवान जाने। लेकिन आज ही कमेटी के नेतृत्व में असेंबली हाउस में धरना देली और गवर्नर के अपन मेमोरेंडम से देली और उमन पैसा रूल फ्रेम करके लेके लाए। एकर बदौलत आज ये कमेटी पूरा उड़ीसा में नहीं पूरा इंडिया में फैल गया। आज यह कमेटी सुंदरगढ़ से पैसा के स्टार्ट कर रहे, पूरा उड़ीसा में हर राज्य में पैसा पैसा का आता है। क्यों? कानून है के हमरे भी बनाए है, भारत सरकार बना है, लेकिन हमरे के भारत सरकार चाहे उड़ीसा सरकार उके कह रहे 1 साल के भीतर पैसा रूल फ्रेम करके इम्प्लीमेंट करबे, लेकिन ये बेईमान मन रूल फ्रेम नहीं करना है और चुपचाप दबाए देना है। काहे कि वो 3 पेज के कानून में इतना ताकत है, हर कोई अगर पढ़ के उके काम करवा तो सब प्रशासन कर दे। सब मन के जय पेशा, जय पेशा, जय पेशा, जय पेशा। पूरा राउरकेला पूरा चमकक चाहिए तो सब मन के जय पेशा। तो हमार जो उपस्थित है सब आया हुआ भाई बहन के सबका जय पेशा। और जो हमारे बुद्धिजीवी मन बैठे हैं, हमारे गुरुजी दादा और पीटर दा, सबके जय पेशा। तो संदेश देव एक चीज देव, ज़्यादा नहीं कहूँ, खाली आज समय भी कमतिया है। तो ई कमेटी हमार 2012 से बनलक। 2012 से बनलाक, 2012 से 2023 तक हमरे सब बहानाबाजी कर ले, मुई भी कह रहा है कि नहीं, सब बहानाबाजी कर ली और वो बहानाबाजी के छड़ाब है कि नहीं। अब रोरेमान सब ठीक हिसाब से हमरे काम कराब, दायित्व लेके तुलाब 2024 साल के, है कि नहीं। का लगिन नया सर कल लगिन तो खुशी नाखो, का लगिन 1 जनवरी के जो हमारे खरसवा में सब आदिवासी भाई मन के जो सेट कर लगिन हमारे मयूरभंज चलते जो गोलीकांड हो रहा है वो चलते लेकिन खुश ना को। लेकिन आज से हमरे नया जिंदगी शुरू करब कि हमरे जौन जन मन के हमरे दायित्व देवा थी उमन दायित्व के लेके ठीक से काम करब, बुझले नहीं। तो ये दायित्व यदि हमरे ठीक से ले जाब तो एक दिन हमरे राज करे पड़ब, दायित्व हमरे यदि ठीक से काम नहीं करब तो हमरे राज करे नहीं, सीधा सीधी बात है के अलग नहीं। तो हमरे एक हमार समाज का आदमी मान हमरे एक प्रकार है के हमरे सब बुढ़िया मान है कि नहीं, कोड़ी मान है कि हमरे जोनो चीज के हमरे ठीक भा जे कहलक कराथी तो कराथी, जाथी तो जाथी, केकर गोइट बात के हमरे सुने वाला ना लगी, है कि नहीं। हाथी लेकिन आदमी है कि नहीं, मालिक है कि ये जे कहलक वे शांति के ऐसा कराते नहीं। तो रोरे मन कर जिंदगी के सोचू, रोरे मन कर जिंदगी का लेकिन आगे हमरे जिया जन भारी संख्या से आज कंपनी मतलब दिकू दुश्मन मान हमार राज्य के लुटे के लगिन, देश के लुटे के लगिन, हमार समाज के लुटे के लगिन, हमार सब चीज के लुटे के लगिन, आइन कानून के लुटे के लगिन, संविधान के लुटे के लगिन। आज जनमान प्यार कर आज हमरा के जन हमरे के उमन कर जन पूरा पूरी जन चिड़ियाखाना में रखे कर जन योजना बना है वो चीज देख के हमरे ध्यान दे, है कि नहीं। और मोर तरफ से मुई आह्वान देवा तो जे हमार भीतर में जे बदमाश कराते और हमार आदमी के भड़काते उमान के सारा गिर के पीटा आगे पीटक पर की नहीं, पर की नहीं मन के जय रहे जिला पेसा कमिटी कोऑर्डिनेशन कमिटी डॉक्यूमेंट भरवात रहे। इगो काहे के इगो हथियारी के, इगो काहे के हथियारी के सब धैर्य कि नहीं धैर्य धारे पड़ी मोहनी धारे। और मैं आते आते बनाए जात रहो वो पंडिया ना बात है के पंडिया ना बात है सब छेकन तोहरे पैसा वाला का कहि लबा आइज मुके 2-3 जगह का छेक छेक के सवाल होला। पंडियान हमार जमपल्ली में आवत जनवरी 1 तारीख खरसुआ में होला कि नहीं होला। ये कमिटी आह्वान करलक का करलक ना इके हमें कला दिवस मना बोल के हमें पालन कर ली कि नहीं कर ली। प्राय प्राय जगह में मैं देख लो सुन लो पालन हुई है। तो चलो हमें हमार हक अधिकार लगिन मजबूत हुआ और इन्हें होने नहीं हो बहानाबाजी नहीं करत और आगे बढ़ते जाओ। हमार कानून है, संविधान में कानून है। 24 दिसंबर 1996 में जो हो ही रहा है कानून हो ही रहा है, खुशी लगत रहे होती। हो ठीक है, हेलो तो मन के जोहार जाते 2024 नहीं कितना जन के पता है एगो 2024 कितना जन के पता है मोर उम्र कितना बढ़लक और कितना घटलक, कितना जन के पता है बताओ। हाँ कितना जन के पता है कि मोर उम्र बढ़लक चाहे कितने जन के उम्र घटलक बढ़लक नहीं नहीं गई, कितना जन के पता है। सचेतनता के अभाव कहब चाहे हमार जानकारी के अभाव, जेकर कारण हमें जेकर कारण से हमें हमार नियम कानून के जाने के नहीं पड़े। इतना साल है के बावजूद भी आज भी बहुत आदमी मान यहाँ जितना ही ईमान के छोड़ दिले बाकी मान के कहीं भोजी में है, कहीं शादी ब्याह में है, चाहे कहीं अपन मजे में है, इसलिए है। तो एखन बात उठाते हैं आज जन उद्देश्य में रोडमान के मैं बोला ही वो उद्देश्य के मन के बुझ जाए चाहिए। बहुत आदमी मन बहुत कुछ बहाना करके भाग दिला यहाँ से हमारे मिशन प्लान से उमन निकल गया। तो हमारा उद्देश्य का रहा क्योंकि एक तक हमें बुझे कि नहीं पाए, खाली छोटे छोटे चीज़ में हमें ऐड किया है और वह छोटे छोटे चीज़ में हमें अपन मनमुटाव करके हमें निकल गए, लेकिन उद्देश्य के हमें जाने नहीं पाली। और यहाँ बार बार मैं कहा ना कि उद्देश्य चाहे हमारा लक्ष्य जो भी है वो हमके समझे का है, बाकी सबके साइड में रखेगा। तो वही वाला बात के आज मैं रोरो मन के मैं बताए के कोशिश कर रहा था। संगठन हमार बनलक 2013 में, वह जनवरी 26 के बनलक। हमार संगठन सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट में जन्म लेगलक, गोटे अभियान बना के शुरू करलक, गोटे एकदम निचोड़ निचोड़ सोच विचार लेके जन्म हलक और उस सोच विचार लेके हमें इके हमें आगे बढ़ाते गए और लगातार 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 काम करे के बाद इगो इतना बड़ हो जाए। तो एखन होए वाला चीज़ के आज बगैर भाषणबाजी नखे तो हमार पेशा कर जन आंदोलन हमें बहुत दिन से चलाते हुआ थी। पेशा कर पेशा काहे के हमार गांव घर के शासन व्यवस्था, पेशा मतलब शासन व्यवस्था, हमार पांचवा अनुसूची क्षेत्र के शासन व्यवस्था और पांचवा अनुसूची क्षेत्र के शासन व्यवस्था जो हमारे संविधान के हिसाब से है, उस शासन व्यवस्था के हमारे गांव तक पहुँचा और हमारे गांव में कार्यकारिता कार्यकारी करवा लगे। हमें जो अभियान चला रही, जो संघर्ष हमें करत रही, जो आंदोलन करत रही, चाहे जो चीज़ हमें मूवमेंट करत रही, उकर ऊपर में हमें जो पावे का है, जो चीज़ हमारे लगिन आहे, जो कि 1994 में पेशा कानून नामक गोटे हमारे शासन व्यवस्था अलग, तो वो कानून के सरकार 26-27 साल होला, जहाँ 27 साल पूरी गलक, 27 साल पूरी गलक, लेकिन उनके सरकार हमें के हमारे गांव घर में कार्यकारी करवाक में विफल रहा है, जेकर कारण हमें गलक सितंबर 26 तारीख के विधानसभा के सामने में हमें जनधारणा दिली और गवर्नर के हमें अपन दाबी पत्र दिली 26 सितंबर के। और दुई महीना के बाद फिर से दिसंबर में, दिसंबर 8 तारीख के फिर से हमें विधानसभा में, विधानसभा के सामने में हमें गणधारणा दिली। दुई अलग अलग विषय वस्तु रहे, पहला वाला रहा पैसा कर दाबी रहे, दूसरा वाला अलग 8 तारीख वाला हमारे रेगुलेशन 2 1956 के सरकार संशोधन करते हुए हमारे जमीन के गैर आदिवासी मन कर देख कर जन योजना बनाए रहे, क्या योजना बना है उसके हमें विरोध करते हुए हमें हुआ क्या कर ली, हमें अपन दाबी पत्र प्रदान कर ली दिली। उकर बाद सरकार गोटे रूल बनालक, रूल बना के गोटे ड्राफ्ट रूल बनालक, जेके हमें चिट्ठा नियमावली बना है 2023 और उस चिट्ठा नियमावली जेके हमें कहला ड्राफ्ट रूल्स 2023 इके बना के सरकार एखन नोटिफिकेशन कर दे और इके बहुत आदमी मन नहीं जानी और बहुत आदमी मन हमार ये भीड़ा में नखा उमन समझे कि नहीं पैरी चे जाने की भी नहीं पैरी और इके जानकारी लगे जरूरी है। तो उड़ीसा गैजेट में इको निकल जाए ड्राफ्ट रूल 2023 पैसा कानून के कार्यकारी करवाक लगिन उड़ीसा सरकार रूल फ्रेम कर, जेकर मांग हमार रहे, जे हमार दाबी रहे, उ दाबी को गेलक नवंबर 10 तारीख के इके सरकार नोटिफिकेशन करलक। में अगर कोई कोई व्यक्ति अगर इकर में प्रभावित होता है, चाहे केको तकलीफ होता है, चाहे केकरो नुकसान होता है, तो वो अपना आपत्ति अभियोग के 2 महीना के भीतर में ओके सरकार के लिख के दे। तो ये रूल में केको भी तकलीफ होते, चाहे केको असुविधा होते, तो इके हमें लिखित हमें सरकार के 2 महीना यानी कि 9 तारीख भीतरे हमें के देख कर नियम नोटिफिकेशन के आधार से है। तो एखन हमें ओहले रोड मन के तुरंत बोला जरूरी पड़लक, क्योंकि ईगो एक बार लागू हो गलक तो गांव घर के हमार जो नियम है, जो पेशा कर नियम, वो गांव घर तक पहुँच जाए। तो यहाँ अगर यहाँ कोई असुविधा वाला अगर रही तो फिर से हमार नुकसान करी। वह लेकिन हमें इके 9 तारीख भीतर में हमार विरोध के चाहे हमार ये आपत्ति के देख कर हमार जो हमें जो प्रस्ताव रख रही चाहे जो हमें सोच रही तो वह लेकिन आज रोड मान के बोलाल गया। तो यहाँ जो हमारे नियम में जो भी लिखा है ये चीज़ मान के रोड मान के बहुत समय लगी, तो ओकर जो दरकार है जो नहीं दरकार है ओके हमें बना के ओके हमें यह 2 दिन के भीतर में एखन भेजल जाए, हमारे टीम समय न के। और ये रूल में जो भी है वो रूल के बारे में वो जहाँ जो हमारे लेकिन असुविधा हुआ तो जो हमारे लगे समस्या है ओके हमें बना के ऑलरेडी रेडी हो जाए। तो आज ही पहला रोड मान के बोला है कि आज हमार इतना दिन के आंदोलन के बाद लंबा समय कर हमारे संघर्ष के बाद उड़ीसा सरकार 2023 में पैसा रूल के फ्रेम करके गैजेट नोटिफिकेशन कर दे हैं, तो एखन सब मन कर चिंता बढ़ जाए, सब मन कर चिंता बढ़ जाए और सब मन चिंता करे जरूरी है। क्या कि हमारे कानून अगर इम्प्लीमेंट हुआ थे तो हमारे लगे कितना फायदा है कितना नुकसान है उसके भी हमके जाने की जरूरी है। आगे हमें नहीं जाना रही, लेकिन एखन तो हमें कम से कम एक संगठन के माध्यम से के जाना थी और इके जाने की जरूरी है। तो आज जो है चीज़ के लगे रोड मन के बोला जाए और इकर में हमें आज जो भी बना ही वो हमार बनाल जाए उकर लगिन हमें एखन जो काम करे का है ओके काम करब, जो कि सिग्नेचर साइन सिग्नेचर दरकार है, साइन सिग्नेचर भी मिलेगा। हाँ धारा है के उकर विरोध में चाहे उकर खिलाफ में उकर असंगत में कोई प्रकार के कानून बनाए गैर कानूनी है और संवैधानिक है। तो वो हिसाब से यहाँ सेक्शन 4 के चाहे धारा 4 के हमारे ड्राफ्ट रूल में छेड़छाड़ कराल जाए और उके हमें उकर में आपत्ति करके हमें अपन आपत्ति के ऑब्जेक्शन कहा उके हमें बना ही। और इकर में जितना भी है हमारे ग्रामों काल हमारे ग्रामों काल और है राजस्व ग्रामों के यहाँ रही है, तो राजस्व ग्रामों जो कि पंचायत ग्रामों के यहाँ रही है तो उके भी हमें पारंपरिक ग्राम सभा के हमें डिमांड करा थी, पारंपरिक ग्राम सभा को नियम को आवश्यक चाहिए। तो उकर लगिन यहाँ कितना पॉइंट है तो पॉइंट मान के रोड मान धीरे धीरे जाने पर बा सरपंच के यहाँ पावर देख कर बात जो कहल जाते वो भी यहाँ सरपंच के ऊपर में पावर अगर देवे तो आगे जो होता रहे वह हुई, तो वो चीज़ भी हमें उके भी विरोध करा थी। उकर साथ में हमारे जितना भी हमारे एरिया में जलाशय है उकर पारंपरिक जन परिचालना व्यवस्था जैसा हमारा है उकर में भी तनिक छेड़छाड़ कर रहे हैं। तो उकर उकर साथ साथ में हमें जो जंगल जात द्रव्य हमें जो पावा थी वो भी हमार उकर में कारोबार के कैसन करब उकर में भी तनिक छेड़खानी करल जाए तो वहाँ अपन थोड़े हमारे अधिकार के भी वहाँ छीनल जाते। तो वही हिसाब से जैसे हमारे एरिया में माइनिंग लीज के भी हमारे ग्राम सभा कर पूरा क्षमता के कमजोर करवाल जाए। तो इकर लगे हमें आज सुंदरगढ़ केवझर चाहे मयूरभंज का चाहे अन्य अन्य डिस्ट्रिक्ट से भी हमें सोमान के न्योता दे रही है और रोडमान पहुँच जाए। और उसके साथ में और बहुत कुछ है जेकर कारण कि हमारा कुछ जो हमें जन पैसा कानून में जो है उस चीज़ को हमारे विरोधी आवाज तो उकर लगे हमें के ओके लिख के देख के जरूरी है और लिखित रूप से हमें फाइनल ऑलरेडी हो जाए और कुछ बाकी है। मैं आज आज भीतर में फाइनल करके हमारे भेजल जी, अगर आज नहीं भेजल गला कल 4 तारीख में पक्का भेजल जी। तो और मन भी लाइक है अपन अपन लेवल में, लेकिन सबसे इम्पोर्टेंट तो हमारे संगठन के मनाल जाते हैं और हमार लिखित और हमार बनाए सब मन से अलग है और सब हमारे आइन कानून के हिसाब से इन्हें होने से मैंने कानून के तर्जुमा करते हुए ओके ओके जांच करते हुए उन में कहाँ हुआ थे उस सारा चीज़ के जांच करते हुए हमारे ऑब्जेक्शन को बना जाए और ओके हमें बहुत जल्दी हमें सरकार के भेजा थी चाहे हमें ओके भेजा। तो ये हिसाब से एखन हमें मेमोरेंडम जो है चाहे हमारा ऑब्जेक्शन जो है उकर ऊपर में हमार दस्तखत भी हुई। तो यहाँ जिला स्तर से भी जाई, उड़ीसा स्तर से भी जाई और हर एक जिला से भी गो जहाँ जहाँ से हमारे कमिटी संगठन जुड़ल है वहाँ तक मन कर जरिए भी हमें भेजे के लगिन कोशिश करब। जैसे हमार मानकी मुंडा हलक, चाहे माझी परगना का, चाहे माझी व्यवस्था का, चाहे और भी जितना जितना हमारे आदिवासी मन कर व्यवस्था मना है वो व्यवस्था पढ़ा व्यवस्था वो व्यवस्था के हिसाब से हमारे यहाँ दाबी है कि हमें जो भी ग्राम सभा तय करा था हमारे पारंपरिक रूप से धारा 4B के हिसाब से हमें के मान्यता दिया जाए और वह धारा 4B हमारे पारंपरिक परिचालना व्यवस्था के इम्पोर्टेंट देते हैं। तो तो बहुत बड़ी चीज़ हमें करे पड़ा, पहाड़ के भी हमें हिला दे, ताकि हमार दशरथ मांझी बिहार में अगर एक ही आदमी पहाड़ के काट के रोड बना कर काम करे पड़ला तो हमें तो बहुत आदमी आए। क्या भला मैं टेंसा घाटी के भी तोड़ तोड़ा उके भी प्लान कर दे उमर के कम से कम खबर दवा कि एखन तो हमार कानून माने जाते, हमार कानून हमारे गांव तक आवे जाते और एखने भी अगर सुत बा, ताकि गांव के मुखिया मन सबसे बड़ चीज़ है कि गांव के मुखिया और गांव के मुखिया मन अगर सुत रहा तो फिर हमारे जितना भी संवैधानिक व्यवस्था खत्म हो गई। और लेकिन एखन ये तो शुरुआत है के और जहाँ जहाँ भी ग्राम सभा हुई है, जहाँ सुतल रही, जहाँ हमें हमें सुत रही उमन के फिर से जगह कर काम कर, फिर से जगह कर काम कर, नहीं तो फिर कंपनी मन आबाए जमीन लुटबाए और हमें विस्थापित हो और हमारे ठिन कोनो नहीं रही। बुझे पर ली तो बहुत बहुत धन्यवाद। के बारे में दुसरा कमेंट की से हाव हाव होइतंता से हाव हाव होइतंता से हाव हाव होइतंता सबुगा हाव होइतंता सबुगा सेठी बुद्धिमान लोक ना हैला।